Dear students, Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuhu. Dato बच्चों अच्छे कश्मीरी ज़बानी हुंद रस्मुल खत परान और पत्मो दोहो पेठ युस सोन उन्वान सु कश्मीरी ज़बानी हिंज मुस्बत आवाज़ यानी वोवेल साउंड्स ऑफ कश्मीरी लैंग्वेज अच्छे करान कश्मीरी ज़बानी हिंजन मुस्बत आवाज़न मुतलिक कत वनुक तान परनायो मे तुह शे आवाज़ यानी कश्मीरी ज़बानी हिंज शे मुस्बत आवाज़ बह करो तो यतन रिमाइंड बह पावो तो याद यतन यम पत कुन शे आवाज़ कश्मीरी ज़बानी हिंज शे मुस्बत आवाज़ पर तिम कम छ गोडनेथ पर ज आवाज़ ई तम पतन पर बे ज आवाज़ और पतमिस क्लासस मज ज आवाज़ पर तिम पर यानी कुल पर वनुक तान शे आवाज़ कश्मीरी ज़बानी हिंज शे मुस्बत आवाज़ वलियो करो बे शुरू जे यम ब्रोट कुन कश्मीरी ज़बानी हिंज मुस्बत आवाज़ छ वुछो कच आवाज़ छ यम अस परने छ और अस करो बड़ असल पठ यमन मुतलिक कत टाठो बच्चों अजकिस यथ लेक्चरस मज अजकिस यथ क्लासस मज छ मे तुंद खतर बे ज आवाज़ चुनमच कश्मीरी ज़बानी हिंज ज मुस्बत आवाज़ यम छ बोर्डस पेट अख छ ए ब्याख आवाज़ छ ए यानी कि अस छ पेवान थोड़ा राउंडस मज नुन अगर अंग्रेजी ज़बानी हिंज कत करो अगर वो यम इंग्लिशस मज वोवेल साउंड्स यम ज आवाज़ अंग्रेजी ज़बानी मज त मौजूद मे यतन बोर्डस पे लिखमुत यथ पे यम ज आवाज़ जैसे डेन सिन जेन इसी तरह बैट कैट कैन गो कि यम ज आवाज़ आज परने यम अंग्रेजी ज़बानी मज त मौजूद तो कश्मीरी ज़बानी मज यम ज आवाज़ चूँकि ये कश्मीरी ज़बानी हुंद निस्बती रिश्त वुचान सह यूरोपी ज़बान तवे कश्मीरी ज़बानी मज तिव आवाज़ लबन यम अंग्रेजी ज़बानी मज त मौजूद गो कि अच ज आवाज़ कश्मीरी ज़बानी हिंज ज मुस्बत आवाज़ परने तिमन मज अख शॉर्ट साउंड तो ब्या लॉन्ग साउंड यानी यथ छोट आवाज़ तो जीठ आवाज़ वन बह दोहराव बे तुम थो याद बह कर बे प्रोनाउंस यह आवाज़ यह आवाज़ यह छोट पट पर तो यह थोड़ा जेठरावन पहमत यानी थोड़ा सा खींच के पढ़ना है वली वो कित पट बनान यमन दोन आवाज़न लफ्ज़ यतन खास अ ख्याल थवन यथ आवाज़ मज युस ये अगर वो वी याद थवन खतर हेकु तुम वनित अत वी मगर यह थोड़ा लकुट पहमत त्राउन यह क्या थोड़ा आवाज़ ये थोड़ा सा यह आवाज़ थोड़ा छुटरावान पहमत और यह आवाज़ अगर वो यह मजबागन नारान यह आवाज़ मंजस हालांकि ब्रोट मगर मंजस ए वो देद चूँकि अगर कश्मीरी ज़बानी हिंज ब्या आवाज़ वो यह देद लिख मे यतन अम खतर ब्या वर्ड यथ पे हेकान देद लिखित चूँकि लकुट गोल यतन या यह हेको याद थवन खतर हेको वन 0 या 0 यथ पे देद लिखान यह आवाज़ यह आवाज़ कैंसन स्टूडेंटन यह कन्फ्यूजन जे यह अलग अलग आवाज़ ना
यह आवाज़ तो यह आवाज़ कुनी चाहे तो अत लफ्ज़स बन कन गोल त्रो चाहे तो यह त्रो गुन ज़्यादा पहमत आज यह इस्तेमाल करान चूँकि वनकस स्क्रिप्ट इंटरनेशनल लेवल पे वनकस एक्सेप्ट कर रस्मुल खतस तहत लेखन कशिर जबान ज़्यादा पहमत यह इस्तेमाल कर अगर तुम ये इस्तेमाल करो गलत क्या वन गो यह परेशानी यह कन्फ्यूजन गि दूर गन यह कुनी आवाज़ यानी कि यह अक आवाज़ यह आवाज़ क्या ए ए ए यानी डेद डेद एद हाँ इथे पे बन डेल डेल अगर यह आवाज़ चटो ये त्रो यह बन तेल देल देल मगर ये पे यह त्रावान यह आवाज़ चटान यह छुट्रावान डेल डेल जैसे डेद अगर न यह आवाज़ पे त्रो तेल बन देद देद यह बन ज़्यादा उर्दू लहजस तेल ताल्लुक थवान तो तथ यानी तलफ़ुज़ नज़दीक गसान मगर ये यह आवाज़ त्रावान यह छुट्रावान आवाज़ यह बनान देद से क्या बनता है देद देद इथे पे डेल या अगर यह साउंड परो फेल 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 कह नेरान फेल अल्लाह ताला करिन सारनी पास फेल फेल मगर ये यह त्रो अत ये पे कनत यह बने फेल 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 बेमार अल्लाह ताला बचाइन अम नश फेल समझुन यह कित पे हेको यह अल्फाजन मज त्रित अमुक तलफ़ुज़ हेचुन यह कित पे यानी कि बयान करान देद डेल फेल इथे पे बन ब्याख गेल गेल अगर न यह त्रो यह आवाज़ पे कन बन तेल गेल गेल जैसे क्रिज गेल हाँ मगर ये आवाज़ पे त्रावान यह छुट्रावान अत आवाज़ छुट्रावान यह बनान गेल यानी ए आवाज़ ए डेद डेल फेल गेल अम पत करो अमचे जेच आवाज़ मुतलिक कथ जीठ आवाज़ ए जीठ आवाज़ क्या ए जैसे केन जैसे बैट जैसे डेट तो अंग्रेज़ी ज़बान में भी ये आवाज़ मौजूद है ए जैसे जेल जेल एल ए साउंड ए जेल बेल हाँ बेल या यह साउंड निमोनस यह लफ्ज़ निमोनस पे फेल फेल जेल बेल फेल केल केल जेल बेल फेल केल या मेल जैसे ईमेल ईमेल मैंने टाठो बचो गो यम कशर जबानी हज तिम ज आवाज़ यमन मुस्बत आवाज़ वनान गोडनिच आवाज़ ए दोयम आवाज़ ए ए ए ए ए ए थोड़ा राउंडेड बनान ए ए बे दोहराबा ए जैसे डेद डेद हेको दो तरीको लिखित डेल चूँकि अगर यह आवाज़ त्रो डेल हेको यह बन कन त्रित ये ओतान वो या गोल वनो या सिपर वनो फेल गेल और यह जीठ आवाज़ बन ए जेल बेल फेल केल मेल मेल चूँकि ये अंग्रेज़स मज आवाज़ वर्तान तन थोड़ा यह थोड़ा जार सान पे वर्तान मगर ये कशरिस मज वर्तान यानी कशरिस मज बयान करान अदा करान तम सात तूत जार सान यह आवाज़ इस्तेमाल करान क्या फॉर एग्जांपल अगर वो अगर प्रिमिटिव एक्सेंट वो अंग्रेज़ी ज़बान हुंद या युस स्टैंडर्ड एक्सेंट तथ में थोड़ा फ़र्क आसान फॉर एग्जांपल गामिक अगर वो तम वन ज़्यादा पहमत वन बेट मगर ये सिटी हज वचान तम वन बैट बैट इथे पे
गामक इंग्लिश पान चूंकि यह सारे सैन यह पाई प्रोनाउंसिएशन हुंद तलफ़ुज़ुक पाई तूत इलम बस तिमन मुतलिक कत करान चूंकि यम परमित लिखमित यम फोनोटिक्स यमो फोनोटिक्स पोर्मुत सोतियात पोर्मुत इंग्लिश फोनोटिक्स पोर्मुत तिमन यी न कह दिक्कत यह समझनस मज और तिम आसान असल पठि वर्तावान इथे पठ बेट बैट या केच कैच तो ये थोड़ा सा इसमें फ़र्क हो जाता है। गो कि आज पर ज आवाज़ पतम आवाज़ ई और आज यम ज आवाज़ पर ए मे उम्मीद तुम आसनो यम ज आवाज़ समझ आम बिहु खुदा हवाल अकी जाए थोड़ा